तो मैं एखन घर जात रहो और हमर गांव में बड़का बड़का हाथी आई जा है, तो एखन देखा मु थोड़े पूर्ण निकला है बाहर निकला है काकी पूरा कौन दे ये अधिक लाइट तो कोई को नहीं बरत है। हेलो हाय नमस्ते नमस्कार जोहार सुमन के और फिर से एक नया ब्लॉग वीडियो में स्वागत है। सो आज मैं यहाँ हूँ हमार गांव कर पड़ोसी वाला गांव जहाँ की खोंटा टोली कहन से हाँ, और आज भी यहाँ मड़वा है जो की शादी है और रूरी मन देखत रह हमार गछ हिने आने ला है। तो आज मैं यहाँ पेंटिंग करे के लिए आया हूँ और आज रूरी मन के देखा मैं यहाँ कैसन पेंटिंग कर। सो रूरी मन देखत रह ये है कि हमार लाल भीत जौन की लिपल है, तो पहले मोके चरका वाला रंग में बनाए पड़ी जौन की प्लास्टिक पेंट लेके आया हूँ और मैं कर में चरका वाला पेंट से मतलब कि पहले बनाए देता हूँ, उसके साथ में मैं स्प्रे करमो। तो इस साइड के लगा अच्छा है और हिने हमारे छोटे छोटे छुआवन है। हेलो हाय कर दे, जोर से नहीं कहा बात नहीं खा है। का नाम है के तोर? अनिकेत। अनिकेत तोर? हाय कह दे। तोर? सत्यवती। तोर? राखी। राखी। और हिने हमार पुष्कर हाय जोहार है। तो हिने हमर मड़वा जोन के बनाते से ई बटे मड़वा तैयारी चलत है। इस साइड बटे ये है के मड़वा और लाल भी ताए होले मोके चरखा से बनाए पड़ी पहले। तो मैं फटाफट अपना काम करन जोन की चरका वाला चूना टाइप कर मैं plastic paint use करत हूँ यहाँ जोन की ई वाला पेंट। तो लाल भीत में पहले मोके प्लास्टिक पेंट में बनाए पड़त है, ओकर बादे मैं रंग में स्प्रे करमो। सो रोरे मन वीडियो में बने रहो, वीडियो अच्छा लगे वीडियो को लाइक करे शेयर करे ना भूलबा। संध्या और जन के बनात रहो से कंप्लीट हो जाए रोरे मन देखे पारत रहो पीछे बटे और इकर में एक्चुअली अंधार हो गया तो अच्छा से नहीं एक हाथ में फोन धर हो बहुत अच्छा देखा नहीं पा रहा था। सो रोरे मन के बैक कैमरा करके देखामो। सो देखब और कैसन लगल आजकल जन के पेंटिंग वाला काम बता कमेंट करके, साथ में अच्छा लग रही है लाइक करके ना भूला वीडियो के। तो मैं एखन घर जात रहो और हमार गांव में बड़का बड़का हाथी आई जा है, तो एखन देखा मु थोड़े पूर्ण निकला है बाहर निकला है काकी पूरा कौन दे ये अधिक लाइट तो कोई को नहीं बरत है। कौन जो देख रहा लेकिन थोड़े कंदी से रहे लाइट बड़ नखे बड़े लाइट नखे नहीं बात होय हके ए दी जो झुंड में है नहीं 5 किलो। ए भाई दिसो थे तो मैं लाइट लेके आऊं, बाइक में बड़का लाइट बड़ो लाइट अछि तो बड़का लाइट हमार गांव में फिर से ओदे हाथी कर। का कही देखा दर्शन होते है। लेकिन यहाँ मोबाइल में देखावे नहीं गलत है। नहीं दिखा यहाँ से करीब कितना 200 मीटर होई जाई नी, 200 की 100 मीटर होई दूर। ज्यादा है। जोन गोटेक झूठ तेरी दिसत होय जो है। तो एखन हमर खारटोली में हाथी कर इतना परेशान कर देते आदमी के पूरा। ई घर जन देखत ही रोरे मन ई घर के भी धंसाए दे है ई बटे। और हाथी जो ना है पूरा पास में पहुंच जाए, दुई ठो है बड़का बड़का हाथी। बस लाइट नौके कने रोरे के देखाई नहीं पारलो और बहुत ही दिक्कत करत है नी, कितना दिक्कत करत है। हाँ पूरा सब दिन माने 4 बजे लग हैरान पूरा करत है बस्ती के नहीं। हाँ तो जुगाड़ होते है मतलब घर के बंसाए के लिए आई कर और उस साइड भी आई जो रहे रास्ता साइड में गणेश कर में आही। तो बस लाइटें ना के देखाई नहीं पारत, लेकिन यहाँ से ज्यादा दूर ना के 100 मीटर की 200 मीटर पास। नहीं 50 की 50 100 मीटर 100 मीटर 100 मीटर ही जब ना नहीं वो है 50 50 100 50 कर 100 भीतर है जाए के। कहाँ ये ते आहे नी ओहो वो दे थोड़े दुईटा थोड़े जूम किया जाए। हाँ इंता इंता हाथी में इंता हाथी में हाथी में और तने उठा लाइट के। हाँ वो ठीक है सिमोनी जाए कर नहीं कर तोरे को जात रहे और ऊपर ऊपर कर ऊपर कर। हां एखन ठीक है आ तने फोकस कर थोड़े तनी कन उठाओ लाइट के मुंह के सामने आती है। ओ दे हां हाँ हाँ दिसत है ई लेखे हां एखन एखन कर ओ दे हाँ हाँ दिसे दिसे दिसे। तो ई आहे हाथी और ई सामने घर की लाइट बटे, मतलब कितना दूर 50 मीटर भी नहीं होई। नहीं है 50 तो 40-50 मीटर भीतरे। हमर खारटोली पूरा परेशान आहे यहाँ कर जन की फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे मतलब ध्यान ही नहीं देता है। हाथी यहाँ पूरा साइड करे के लिए ध्यान ही नहीं देता है। यहाँ घर के भी धास का है साथ में जितना भी चाष करला है पूरा 15 दिन हो गया। हाँ हो जात रही ज्यादा होत रही। कुछ दिन पहले मतलब 3 दिन होते जन की घर के धासा है और बहुते परेशान मतलब इलेल कर रहे के लिए कहे कि राती आ जाए ना सुनसान राती में। और ये दे ये बाप रे तो छेकल है नहीं इतर यहाँ कर अवस्था बहुत ही ज़्यादा खराब। तो ही ओह इतना डर है कन्नी अल्बेस्टर सब गुड़ा ये सब गुड़ा हो जाए शायद ई बटे भी टोखा कर रहे हैं। ये दहिया टोखा है ई बटे। ओ भाई सो रोरी मन हाथी देखली कि नहीं देखली बताब कमेंट करके। और कैसन लागलक उतना ज़्यादा तो देखा के लिए नहीं पारलो काहे कि मोबाइल लाइट में उतना ज़्यादा नहीं दिसलक। और देखिया दर्शन ए दे देखिया उनके देखो हाथी देखे के लिए। सो मोके एखन राउरकेला जाएगा है तो घर जान और फटाफट रेडी हो के राउरकेला जाम। और आज मड़वा है तो रोरी मन के मड़वा कर वीडियो भी देखाबो। सो बने रहो वीडियो में, वीडियो अच्छा लगे लाइक करे ना भूलो। सो मैं फाइनली पहुँच जा यहाँ जगदा जहाँ की शादी होते और शादी नहीं आज मड़वा है के। और ही ने हमार माटी कोड़न जा है मतलब कि वजह सुनात रही रोरे मन के। और मैं एखन बट जात है। सो देखामू माटी गढ़न में कैसन डांस होइला और कैसन नाचन से के और बाजा जबरदस्त बाजत है। तो एखन हमारे यहाँ माटी कोड़न चाहिए, माटी उठाता है नीचे से। और इन्हें हमारे दादी मन गाना गाय के लग जाए।